ऑफिसर श्यामल सिंह के ये आदेश बा और ये जमीन पैसा से ना ताकत से लिहल जाए। जमीन तारा मालिक के जागीर में। प्रोफेसर, थप्पड़ का इंसाफ मिली और जरूर मिली। तू कौन दूत बाले रे? ये ब्रह्मांड में वही दूत बारे। तुम जैसन पापियन के नाश करे खातिर ऊपर सिर्फ और नीचे सिर्फ। खुशबू के शहर में रहेली, तितली सबके संगे खेलेली। कैसन होई उ दिलकश नजारा, कैसन होई उ दिलकश नजारा। कहवा छुपल बा आँख के तारा, जावा छुपल बा दिल के सितारा। ए चिरकुट, चल पैर दबा। शिवम, अरे पकड़ साले को। ना हम ही कुछो कहिला, ना लोग वे कुछो कहेले, ना तू कुछो कहेलू। जानू तू दिल में रहेलू। हाँ जानू तू दिल में रहेला। तू एक लौंडा और तू 10। बड़ा ना इंसाफी भइल रे। तोहरा के न्याय मिल ही के चाहिए। का भइल बहादुर, धक्का लगे से खटारा बंद हो गई का? ई दोनों के हमनी से लिहल पंगा एक दिन बहुत एकनी के महंगा पड़ी। मंत्री के तीनों बेटी के और के साथ रास रचावत तड़ी। जे करे का बस जल्दी करें, ना तो देर हो जाए। एक तीर से 2 निशाने। चढ़ल जवानी तोर गतर गतर, ढावेला अखिया गजब के कहर। चलिया के भीतर धड़केला दिलवा, आओ तू लेना रे। तू चीज बचे ना रे, तनी हमरा के देना रे। कॉलेज में ना हमनी भाईन के राजबा केहू बोली ना तो जवान काट ले। हमरा के नाकामयाबी पसंद नहीं थे। अखिया नसीला तो काहे रहेला, रहिया चलेलू त ढोड़ी ही लेला। दिल करे मेरी जान रे, मन करे ये गोरी धरली बाह में अखबार के। लगातार तुम तीनों की मौत हमरे हाथ ही लिखल बा। दिलवालों के जंग में दिलवाला कबू ना हारेला। ले चल सालन के। इंस्पेक्टर साहब, ई सरासर नाइंसाफी हो रहल बा। देख लिए ना, अब जाइए डाउनलोड कीजिए चौपाल ऐप और मजा लीजिए भोजपुरी सिनेमा का, वो भी मात्र 99 रुपए में।